तुमन ला एक बात बताहूँ बड़का? बताओ ना हो, पूछे वाली बात है का? अरे, वो लंबू के डौकी ह तालाब म भड़भड़ा के बोजा गे रहिस हे। सही का हो? त मैं तो बचाने वाला रहे हूँ। अरे, मजा आ गिस। अरे, बिकट मजा नहीं, पर मैं देखे होता। हाँ। का गोठे हो, इतना हाँसत हो, हमू ला बताइहा। कैसे? तुमन तो लंबू हे कहत रहे, तो ठेपरी हे दे। अरे ले वो ना, मैं लंबू कइसन छोटे हे ता। तुहरेच गोठ ला तो गोठियात रहे नो हमन। हाँ। तुहर डौकी आज मार तालाब म भड़भड़ा के बोजा गे रहिस हे। सही कहा तू। ता? हमन तो खुद आके भर भर देखे हन। ता? कैसे? ए लंबू, एती आ। अरे आना रे, ये कैसे? आना लंबू। आवा ना हो। ये कैसे करथे का? हे लंबू, एती आना हो लंबू। अरे, जान देवा। जा धक्का भाई। कैसे आता तालाब म बोजा गे रहे? कौन कहिस? पूरा पारा भर कहत हे। आई, अभी अभी शादी होके आए तह नवा नेवरिया, तो मैं घर में पानी की व्यवस्था नहीं होती। तालाब गए मरे बोजाए लो में। मैं थोरे बोजा रहे हूँ जी। कौन हरे? ओ पौनी ही ना हरे। तोला कैसे पता?